रुइदास ता कुँड़ुख़ बेलस। कुँड़ुख़ वॉइस क्लास नू होरमारिन स्वागत अरा जोहार। जोहार। साहित्य सेक्शन ता ओन्टे वेरी इम्पोर्टेंट चैप्टर रुइदास ता कुँड़ुख़ बेलस। टूड़ुस लेखकस तलदस रेवरेंड ए ग्रिगनार्ड। इन्ना चिकरओत नाम अरा एरोत ई चैप्टर ती जेएसएससी ता बरचका क्वेश्चंस अरा चैप्टर ता सारांश। रुइदास ता कुँड़ुख़ बेलस। पेसउस रेवरेंड ए ग्रिगनार्ड। ओरोत बेलस अरा बीड़ी रहचर। आर गे ओन्टा एकला तंगदस रहचस। आ बेलस भगतस रहचस। आस नीत नेग उइय्यू दरा अन्धरा लंगड़ा ठुठा गुठियार गे चिऊ खट्टू रहचस। एकअम ओरतर तिम्बू बरआ लगियर होले नीदी ख़ेक्खा मला किर्रा चिआ लगियस। नीकइम ओन्टा ढिबा नेआ लगियर होले ढिबा एंड़ चिआ लगियस। नीकइम ओन्द अना नेआ लगियर होले आर गे नाख अना चिआ लगियस। नीकइम पंचे अउड़का ख़ेस्स नेआ लगियर होले आर गे दस्से अउड़का चिआ लगियस। नेकन बच्चा पुच्चा मला नना लगियस। मुहिम एरा एरा रायबाड़ी हूँ मला नना लगियस। बच्चा बच्ची कछनखरना हूँ मला चिआ लगियस। आस एमअर दरा उल्ला उल्ला पैरी बिरी चिआ खट्टा लगियस। उन्दुल एन्ने मंजा, धर्मेस तिम्बू आलस गही मुहटन धरचस की बेलस गही गढ़े गुसन केरस। दरा बली गुसन इज्जस की तेम्बा हेलरस। ख़ने बेलस उडुम मेंजस दरा बाचस, एन्द्रन बेद्दय, एन निंगा गे चिओन। आस बाचस, अना बेलायो, एन तेंगा गे सकचारदन। एन्देर अख़ओय, चिआ ओंगोय का पोल्लोय। आस बाचस, एन पोल्लोन चिआ दरा ने चिआ ओंगो। एंग्है गा हुरमी रई। ढेर तिम्बू आलर गे चिचकन होले, अन्ती निंगा चिआ पोल्लोन। नेआ अक्कुनिम चिओन। ख़ने तिम्बुस एन्ने बग्गे ढिबा नेचस, आ बेलस चिआ हूँ पोल्ला हेलरस। ख़ने गा बेलस एन्देर नंजस। तंग्है गढ़ेन, अड्डो मेक्खोन, मनखा भैसन, हाथी घोड़ो गुट्ठिन, हुरमीन बीसियस। अन्नु हूँ चिआ गे मला मनी। ख़ने मुंजा नू तंग्है ख़ने मुंजा नू तंग्है आलिन ख़द्दासिन तिली एड़पा नू बीसियस। दरा तान ओन्टा डोमस गुसन बीसरस दरा तिम्बुस गे ढिबा चिच्चस। आ बीरी नीकइन खेआ लगियर होले डोम्बर बस्सा लगियर। अबड़ा उल्ला नू ई नेग दिम रहचा। बीसरका ढेर उल्ला ख़ोख़ा उन्दुल एन्ने मंजा। बेलस गही तंगदस नड़ियारस दरा केच्चस केरस। माख़ा माख़ा दिम केच्चस। माख़ाम तिलियर गही जोंख़र डोमर गुसन बस्सा गे चेड़अर की होआ हेलरर। बीड़ी हूँ ख़ोख़ा चीख़नुम काला लगिया। आधा इदी माख़ा डोमर गही एड़पा अंड़सियर दरा मेख़ा हेलरर। ख़ने उरुग डोमस चोचस दरा बीड़ी गुसन ढिबा नेचस। ख़ने अदी गही बखरा नू तंग्है उर्बर चिच्चर। ख़ने उरुग डोमस आ बेल जोंख़ासिन बस्सा गे चोचस। आस चिच्चन धरचस की आर गने मसड़ा काला हेलरस। डहरे नू अदी गही चीख़नन मेंजस की आस गे सोग्गे लग्गिया दरा अदिन मेना सेना हेलरस। एन्देरगे आस अदिन लखआ पोल्ला लगियस। बीसका उल्लन ती एरा हूँ मला नखरका रहचर। अरा तिलियर लेखअम अदी गही किचरी हूँ मुड़िकम रआ लगिया। आद हूँ आसिन लखआ पोल्ला। आस गे हेबड़का आलर लेखा एथरआ लगियस। ख़ने आद हूँ चींख़ा चींख़ा बेलस अरा तिम्बुस गही दरा तंग्हा हुरमी कत्थन ओरेन ती तिंगिया। आस मेंजस की तान हूँ चींख़ा हेलरस दरा ओलखनुम बाचस, एनिम रअदन। ख़ने इबरारिम खूब कलपारआ हेलरर। आ बीरिम धर्मेस ओंघोन तिम्बु आलर गही मुट्ठन धरचस की इतियस दरा आरिन बाचस, नीम एंगन खूब लोला नंजकर। औंगे एन हूँ निमा गे दव चिअदन। नीम एंगा गे खूब लोला मंजकर। औंगे एन हूँ निमा गे दव चिअदन बाचस। ख़ने केचका ख़द्दासिन उजताचस दरा आरिन आनियस। कला रुइदास होअर की निम्है दिम राजी मनो। अन्तिले अयंग बंग गुठियर ख़द्दासिन होच्चर की केरर। दरा तंगदस गही नामे ती रुइदास नामे ओन्टा पुना गढ़े कमचर। एकदा इन्ना गूटी रई। अन्तिले ढेर उल्ला राजी नंजर दरा कोड़ेम केच्चर। रोहिदास ता कुँड़ुख़ बेलस, टूड़ुस ए. ग्रिगनार तलदस, JSSC CGL अरा विभिन्न एग्जाम्स नू बरचका क्वेश्चन्स इसन नाम एरोत अरा कुँड़ुख़ ती हिंदी ट्रांसलेशन रई। हिंदी ट्रांसलेशन हूँ एरा दरा सिखना गही कोशिश कमके। 47 नंबर क्वेश्चन। फर्स्ट, कुँड़ुख़ बेलस तंग्है आलिन अरा ख़द्दासिन नेख़य एड़पा नू बीसदस? कुँड़ुख़ बेलस तंग्है आलिन अरा ख़द्दासिन नेख़य एड़पा नू बीसदस? ऑप्शन ए, कुँड़ुख़र गही एड़पा नू, बी, डोम एड़पा नू, सी, तिली एड़पा नू, डी, एकदा हूँ मला। सी, तिली एड़पा नू। सेकंड, बेल गही तंगदस एन्देर मंजस की केच्चस? बेल गही तंगदस एन्देर मंजस की केच्चस? ए, नड़ियारस दरा, बी, ख़ेसरा नू बोहारस दरा, सी, आलर आसिन पहचर, डी, एकदा हूँ मला। ए, नड़ियारस दरा। तीसरा, कुँड़ुख़ बेलस उर्मी खुर्जिन दान चिआ की एन्देर नलख नना लगियस? कुँड़ुख़ बेलस उर्मी खुर्जिन दान चिआ की एन्देर नलख नना लगियस? ए, दोकान नना लगियस, बी, डोमर संगे आलारिन बस्सा लगियस, सी, नुकरी नना लगियस, डी, भगतई नना लगियस। बी, डोमर संगे आलारिन बस्सा लगियस। 4, नीम एंगने खूब लोला नंजकर की मंजकर, औंगे एन हूँ निमा गे दाव चिअदन। धर्मेस नेकन बाचस? और ओंगोन, नीम एंगने खूब लोला नंजकर की मंजकर, औंगे एन हूँ निमा गे दाव चिअदन। धर्मेस नेकन बाचस? ए, कुँड़ुख़ बेलासिन, बी, डोमारिन, सी, तिलियारिन, डी, जोंख़ारिन। ए, कुँड़ुख़ बेलासिन। 5th, Ruidas गढ़े नू ने रहचा? रुइदास गढ़े नू ने रहचा? बेलस अरा बीड़ी। 6, बेलस अरा बीड़ी ही तंगदस ने रहचस? बेलस अरा बीड़ी ही तंगदस ने रहचस? रुइदास। नेत नेग उइय्यू दरा अंधरा लंगड़ा मलता तिम्बू गुठियार गे चिऊ खट्टू ने रहचा? नेत नेग उइय्यू दरा अंधरा लंगड़ा मलता तिम्बू गुठियार गे चिऊ खट्टू ने रहचा? बेलस। 8. नीकइम ओन्टा ढिबा नेआ लगियर होले बेलस एवंदा चिआ लगियस? नीकइम ओन्टा ढिबा नेआ लगियर होले बेलस एवंदा चिआ लगियस? एंड़ ढिबा। बेलस एमअर दरा उल्ला उल्ला पैरी बीरी एन्देर नना लगियस? बेलस एमअर दरा उल्ला उल्ला पैरी बीरी एन्देर नना लगियस? चिआ हट्टा लगियस। उन्दुल तिम्बु आलस गही मुट्ठन ने होचकी रहचा? उन्दुल तिम्बु आलस गही मुट्ठन ने होचकी रहचा? धर्मेस। 11. तिम्बुस गढ़े गुसन केरस दरा एकसन इज्जिका रहचस? तिम्बुस गढ़े गुसन केरस दरा एकसन इज्जिका रहचस? बाली गुसन। 12. एन्देरन बेद्दय एन निंगा गे चिओन? ने बाचा, एन्देरन बेद्दय एन निंगा गे चिओन? ने बाचा? बेलस। 13. तंग्है गढ़ेन अड्डो, मेक्खो, मनखा, हाथी घोड़ो गुट्ठिन ने बीसिया? तंग्है गढ़ेन अड्डो, मेक्खो, मनखा, हाथी घोड़ो गुट्ठिन ने बीसिया? बेलस। बेलस तंग्है आलिन अरा ख़द्दासिन नेख़य गुसन बीसियस? बेलस तंग्है आलिन दरा ख़द्दासिन नेख़य गुसन बीसियस? तिली एड़पा नू। बेलस ओन्टा डोमस गुसन बीसरस दरा नेका ढिबा चिच्चस? बेलस ओन्टा डोमस गुसन बीसरस दरा नेका ढिबा चिच्चस? तिम्बुस गे। बेलस गही तंगदस एकासे केच्चस? बेलस गही तंगदस एकासे केच्चस? नड़ियारस दरा। बेल तंगदस एका बेड़ा नू केच्चस? बेल तंगदस एका बेड़ा नू केच्चस? माख़ा। माख़म तिलियर बेलस गही तंगदासिन बस्सा गे डोमर हेद्दे होआ लगियर। ख़ने चींख़ नुम ने काला लगिया? माख़म तिलियर बेलस गही तंगदासिन बस्सा गे डोमर हेद्दे होआ लगियर। ख़ने चींख़ नुम ने काला लगिया? बीड़ी। 17. उरुब डोमस चोचस दरा एन्दरा नेचस अरा एन्दरा गे? उरुब डोमस चोचस दरा एन्देर नेचस अरा एन्दरा गे? ढिबा, बेल ख़द्दासिन बस्सा गे। चिच्चन धरअर दरा मसड़ा ने काला हेलरा। चिच्चन धरअर दरा मसड़ा ने काला हेलरा। डोमस। चींख़ा चींख़ा बेड़स अरा तिम्बुस दरा तंग्है हुरमी कत्थन ओरे ती ने तेंगा लगिया। चींख़ा चींख़ा बेड़स अरा तिम्बुस दरा तंग्है हुरमी कत्थन ओरे ती ने तेंगा लगिया। बीड़ी। 20। नीम एंगन खूब लोला नंजकर, औंगे एन निमा गे दव चिअदन, ने बाचा। नीम एंगन खूब लोला नंजकर, औंगे एन निमा गे दव चिअदन, ने बाचा। धर्मेस। यदि निमा गे दव लग्गिया होले और बग्गे सिखरना रई होले, चैनल नन लाइक, कमेंट, सब्सक्राइब और शेयर नना अमके भुलआ। All the best. 21. बीड़ी अरा बेलस नेखय नामे ती गढ़े कमचर? बीड़ी अरा बेलस नेखय नामे ती गढ़े कमचर? रोहिदास। रोहिदास।